गाइस, आई एम श्याम कुमार एंड यू आर वाचिंग मनी रोस्टर। तो भाई लोग आज भी वीडियो बहुत गाड़फार हो गाड़फार हो या करी पहुंच दो और देखबा जाना तो बहुत मजा आई। तो भाई लोग ये वीडियो बनावे खातिर एक मकसद बाकी आप लोग को हंस खाता लाइक क्यों दिल के ठेस पहुंचा और क्यों दिल पर ठेस ले लेता ना तो जाके आके हमारा लाना चाटी हमारा उसका कोनो मतलब नहीं है। तो भाई लोग बिना कोनो लाला वाला सुन रहा स्टार्ट कर आज के बकचोदी। तू ज्यादा बोलेगा तो माई बहन संग रेल दे, माई बहन सब रेल मारे तोरा बहनी का बुरी में आकर पहुंचो लाल किला का लौंड पेलो ना भाई लोग आकर पहुंचो तो भौजैया का देखता है कौन तरह कहती है कि माई बहन सब रेल ना भाई लोग भौजैया लगा कर पहुंचो लौंड कहां से आ गई करी पहुंचो ओकर लगा भोमा बात भोमा से जाके करी पहुंचो माई बहन कौन तरह रेल भाई लोग भौजैया लगा लाड़ कहां से आ गई हम ये पूछता नहीं करी पहुंचो तो पहले जा तू अपन चिरवाओ फरवाओ तोरी पहुंचो तो ठीक बा ना ओकरा बाद से माई बहन रेलियो तोरी पहुंचो तो धक्का पेले लाड़ तो पकड़ के भगबू अपन का तारा बुझात नहीं है पक तोरी माई के बजैबे त पटकिए के पेल दे, बजैबे त पटकिए का पेल मारे तोरा बहनी के बुरी के हसुआ का झाट काटो करी पहुंचो हसुआ से झाट काटो ना भाई लोग कौन तरह करी पहुंचो तो कहता ये करी पहुंचो सिंह कि बजैबे त पटकिए का पेल दे। अरे तारा बहनी के बुरी के झाट नोच के ताबीज बना के करी पहुंचो तो ओझा के दे दी कि करी पहुंचो मार दे मन तोर कि तारा बहन के गाना झुरा जना भाई लोग कोनो गाना है करी पहुंचो तो करा कि बजैबे त पटकिए का पेल तोरी पहुंचो तो गरमा का पेलम छनावटा तो घोड़िया तोरी पहुंचो तो मुसरिया आ झटिया सब जड़ जाई तोरी पहुंचो दो माई बहन बजैबे त पटकिए के पेल दे, तो पटकिए का पेल दे। अरे तोरी बहनचो तो पहले जो तोरी बहनचो त कुत्ता से पेलवा के अपना बूर के भोमा भरवा ले तोरी बहनचो ठीक बा ना जतना कुत्ता करी बहनचो तो पेली ओतने तोरी बहनचो तो भाई ठीक बा ना तो माई बहन करे ना भाई लोग करी बहनचो तो करा कोनो गाना कि बजैबे तो धके दुकानी तरह पटक के पेले में करी बहन के बूरी में गरम छनावटा नहीं पेले करी बहनचो शेर सियार का लड़ दोनों एक साथ पेल लो तोरी बहनचो सरवा पेली तो चिल्ला के भगवा आ शेरा पेली तो बाकरी बहनचो सूत के भगवा ना भाई लोग कोनो गाना हो तोरी बहन के बक तोरी बहन चुदो मरखतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होकेला, करी बहन चोदा हमार भातरा केतनो ठोकेला तबो ना लइका होखेला। त ए भौजी तोरी बहन चोदा लइका होखी कोनी तरह हो लइका होई कोनी तरह करी बहन चोदा करा जब करी बहन चोदा कुत्ता पेल पेल के तोरी बहन चोदा जियान कर देला बा तू आदमी से जा के पेलवा के तोरी बहन चोदा लइका गिरवा लेला बाड़ू सब जियान करवा लेला बाड़ू तोरी बहन चोदा करा तो तारा लइका केंगा होई तोरी बहन चोदा तारा बुरी में करी बहन चोदा एमसीबी आई तब न कोनो पेल का मुआई करी ए तानिया जी तोरी बहन चोदा हम तो ऐसा बात पूछल चाहता नहीं ठीक बा ना जब तू शुरुआ में करी बहन चोदा बचपन में हेते से भइलू हेते तोरी बहन चोदा पेलवा का पूरा लइका गिरवा लेला बाड़ू तानिया जी तो लड़वा में से लइका होई तोरी बहन चोदा तब कहता कि हमार भातरा खेत में ठोकेला तबो ना लइका होखेला तोरी बहन के बुरी में करी बहन चोदो मन करे यारवा से डलवाई बांध के मोटरी खोलेला, भौजी तोरी बहन चोदा यारवा के छोड़ ठीक बा ना तू यारवा के छोड़ एक बार हई से अमवा से आवा ठीक बा ना हमरा से आके पेलवा तोरी बहन चोदो यारवा अपन माई चोदा ठीक बा ना तू एक बार हमसे पेलवा के देखा तोरी बहन चोदा पेलेब ना यही सन कि छरर 3 महीने में 30 गो लइका छेड़ देबू एक दिन में एगो लइका छेड़बू तोरी बहन चोदो आगुन में गरमाइलो खर मोटका मुसर खोजता, कर मोटका मुसर खोजता ए तोरी बहन चोदो भौजी तहार बूर केतना तो आइल बा हो तहार बूर केतना पानी छोड़ता हो तोरी बहन चोदो की मोट मुसर खोजता ए कैमरा में कोनो मोटका लाला देखले बाड़े रे हाँ रे हाथा का होला कोई जगह भौजी एक चुदवा लियो। अरे हाँ रे अरे तोरी बहन चोदो तानिया जी ठीक बा ना तू तोरी बहन चोदो एक बार हाथा लगा जा ठीक बा ना हाथा लगा जाएगा तोरी बहन चोदो बस हैंग निहुर जा हेतना पर ऐसन पेली की तोरी बहन चोदो तार बूर फाट जाई मरखतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होकेला, कहाँ से होई लइका करी बहन चोदो जब तू लड़कइये में करी बहन चोदो बचपने में पेलवा के छेड़वा लेले बाड़ू तो लइका कहाँ से होई हम एके गो बतिये तारस कहत नहीं 50 बार कि तू आओ हमरा से पेलवाओ करी बहन चोदो 30 दिन में 30 गो लइका छरर पर 30 गो लइका छेड़वा के ठीक बा ना ओकरा बाद से तू दूध पियाओ अगर दूध नहीं के निकलो तोरी बहन चोदो मुत के पियाओ ठीक बा ना तो बस भाई लोग आज के लिए इतना बकचोद वाला मिलो अगले दिन आज बहुत फाट भी साथ भाई लोग वीडियो ना के मकसद कि आप लोग को हंस के लाइक के दिल के ठेस पहुंचाल तो अगर केहू सीरियसली लेता ना तो जाके अपन खूंटा पर ठीक बा ना गणिया बैठा के कर दे वही पे बढ़ जाए कि चर डांगा फाड़ जाए ठीक बा ना हमरा से नहीं क्या दिक्कत केहू अगर दिलो दिमाग पर ले लेता तो ठीक बा ना अब वीडियो को शेयर कर दे ना चैनल पे नए लो तो प्लीज यार सब्सक्राइब कर दे ठीक बा ना दौड़ा का पहला दिन किया कर बन जो चैनल सब्सक्राइब हो कर ठीक बा ना करे के बात तो मिलेगा अगले दिन रात तब तक के लिए बाय बाय बाय।